है भोजपुरी सब भोजपुरिया दर्शक भाई जे भी हमके देख रहल बाटे सबके प्रणाम करतनी। हम आपके भाई बेटा दोस्त जीजी तिवारी जी कैसन बानी। आशा करतनी कि आप लोग बहुत बढ़िया होखम जा और सावधान होखम जा, कोरोना से बच के रही जा, मास्क पहनी जा और सैनिटाइज हाथ करत रही जा बार बार। तो लगातार ये 5वां रिएक्शन आप लोग खातिर देवे जा रहा बानी। इतना आप लोग के डिमांड बा कि 5वां भी करम, रोज रोज भी हम रोज रोज रिएक्शन करे अब सोचले बानी कि 1-1.5 घंटा 2 घंटा बैठ के आप लोग खातिर 3 4 5 जितना रिएक्शन होई ताकि 5वां रिएक्शन कुंवारे में गंगा नहैले बानी शिल्पी राज और अंकुश राजा की गाना जौन बाटे गर्दा बवाल बाटे, खूब आप लोग सुनले बन जा, खूब पसंद के ले बन जा। तो भाई लोग के डिमांड रहे कि गाना पर रिएक्शन चाहिए, तो बस आप लोग डिमांड करम जा, हमारा माइंड में आ जाला वो चीज़। और थोड़ा लेट होला, 1-2 दिन 3 दिन हफ्ता लग जाए, लेकिन जरूर एक दिन आप लोग को रिएक्शन देखे के मिली, आप लोग के भाई के भोजपुरिया रिएक्शन। तो चलिए रिएक्शन शुरू कर जाइए। तनी गला से आवाज़ उतना निकलत नहीं, दम लगावे के पड़ता क्या लगातार 5वां रिएक्शन में आप समझते बानी, बोले के पड़ेला। कुछ आदमी तो कतनो आदमी चाहेला कम बोलो, लेकिन थोड़ा बहुत निकलिए जाला, कहे कि दिल से आदमी करेला तो दिल में बनावटीपन ना हो पावेला। दिल की एगो खासियत है कि दिल से जो काम होला में बनावटीपन ना आ सकता। तो चलिए रिएक्शन शुरू कर लो। पहले बात कर जाओ, म्यूजिक डायरेक्टर अरे शर्मा जी बाड़े और अंकुश राजा और शिल्पी राज गईले बालोग ये गाना के। माही सिंह में बाड़ी जे एक्ट्रेस बाड़ी और लिरिक्स बॉस रामपुरी मनीष रोहतासी जी बाड़े। वीडियो डायरेक्टर आर्यन देव जी बाड़े, बहुत फेवरेट डायरेक्टर हवन। चलिए देख लीजिए क्या खास बाटे। रिएक्शन शुरू करेंगे, चलिए। बहुत बढ़िया झुमका बा, तैयार होता है, तैयार होता लो भाई। मैं खाली राजा भाई ही देख रहा है वीडियो में। नहीं हर में ये गोरी कुछ कैले रहूगी ना, गजब लुक था, ड्रेस भी बड़ा अच्छा लगा। नहीं हर में ये गोरी कुछ कैले रहूगी ना, कोनो यार से प्यार के मोहर तू मरवैले रहूगी ना। पिया के कसम सच बोला रानी, पिया के कसम सच बोला रानी। ये लाइन वायरल बा। बहुत सुंदर वीडियो, देखे लायक बाटे। उतना ज्यादा कुछ खास नहीं, लेकिन जौन बात तो हम देखे लायक बाटे, मजा आ रहा है देखने में, बोरिंग फील नहीं के हो। ओह गजब। शायद वीडियो के बारे में नहीं मालूम चलल बा कि वीडियो में अंकुश जी देखे के नहीं मिलन, उनकर तबीयत खराब रहे उस समय शूटिंग जब होता। ड्रेस चेंज सैल्यूट बा। सही कहतन मान जाए ना। ए पिया सोहरी कोई नी ना यहुरी, नैहर में दोसर खिलही ना लगत कुछो छुपावा तारू हो, ए हो खुद के ना बतिया बतावा तारू हो। तोहरा में कमी कुछ पहिले बानी, तोहरा में कमी कुछ पहिले बानी। गंगा नहिला से बाप कट जाला, गंगा जी नहिला से वो बता रहा है। क्या करब, गंगा नहा ले रे बड़ी नु, कोनो दिक्कत नहीं कहो ये नु। म्यूजिक बाय आर्या शर्मा। अंकुश राजा के जीवन के बहुत बड़ गाना, पहिलका गाना इतना बड़ होई। पीछे ना पहरा हो जाला के हो से यही सुनो हो। हॉट गाना बाटे, हॉट बोल्ड, लेकिन देखे में हमनी युवा लोग के मजा आई, सुने में भी युवा लोग के मजा आई। गजब क्या लाइन बा, उठल दिए। अंकुश राजा से प्यार करलू, बुस्मानिस से पता लगैले बानी, बुस्मानिस से पता लगैले बानी। हमको वहां में
सच्चा आदमी बड़ी कह दे तरी तुम पहले बन के कहेला छोड़े गजब अच्छे टेबल अलग हो देख के मिजाज हिल जाएगा। भोजपुरी जे मॉडल लोग और हीरोइन लोग बा लोग जो ना स्टेप करे ला लोग है सच कहता देख के मिजाज हिल जाला। हमारी हाल बता आप लोग के का हाल होत होई तो हम समझते बनी, बाकी आप लोग के का हाल होला नीचे कमेंट सेक्शन में बताइम जा। और ये गाने के बारे में जरूर बताइम जा कि कुंवारे में गलती कैले बानी का आप लोग सच्चाई हाँ बताइम जा या आगे आप पूछम जा अगर आप लोग के शादी होता तो शादी हो गई बता का आप लोग पूछले बनी जा। जब गाना इतना शानदार बात आप लोग भी जरूर सवाल तो उठले हुई आप लोग के माइंड में गाना सुन के। बाकी बहुत मस्त गाना रहे, वीडियो भी काफ़ी अच्छा रहे, बढ़िया रहे, देखे लायक रहे, मजेदार रहे, बोरिंग फील नहीं के हो तो स्टेप देखे के मिला था, हॉट सीन थोड़ा बा बोल्ड सीन बटे तो देखे में मजा आ रहा बा। खास करके युवा लोग के जरूर एक गाना के सुने और देखे, दोनों में मजा आई। एम अंकुश यही से नहीं खन के खबर हमारा जहाँ तक पता ना कंफर्म नहीं की, लेकिन हमारा जहाँ तक पता बा कहीं कहीं से वीडियो में नहीं खन दिखल और तबियत खराब रहे और यही से वो वीडियो में ना दिख पहले का सच सच्चाई बात बा हम जन कह रहा सच बाटे तो नीचे कमेंट सेक्शन में बताएं जा, लाइक शेयर कमेंट कर जा और कौन चाहते हैं रिएक्शन तो नीचे कमेंट सेक्शन बताएं जा। जय भोजपुरी एकता बनाए रखे जा।